श्रीवेङ्कटेशपञ्चकस्तोत्रम्। श्रीधरादिनायकं श्रितापवर्गदायकं श्रीगिरिसमित्रमम्बुजेक्षणं विचक्षणं श्रीनिवासमादिदेवमक्षरं परात्परं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। उपेन्द्रमिन्दुशेखरारविन्दजामरेन्द्रबृन्दाकरादिसेव्यमानपादपङ्कजद्वयं चन्द्रसूर्यलोचनं महेन्द्रनीलसन्निभं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। नन्दगोपनन्दनं सनन्दनादिवन्दितं कुन्दकुट्मलाकृदन्तमिन्दिरामनोहरं नन्दकारविन्दशङ्खचक्रसार्ङ्गसाधनं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। नागराजपालनं भोगिनाथसायिनं नागवैरिगामिनं नगारिशत्रुसूदनं नागभूषणार्चितं सुदर्शनाद्युधायुधं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। तारहीरसारदाभ्रतारकेशकीर्तिसंविहारहारमादिमध्यान्तशून्यमव्ययं तारकासुराटवीकुटारमद्भितीयकं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। इति श्रीवेङ्कटेश्वरपञ्चकस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीवेङ्कटेशपञ्चकस्तोत्रम्। श्रीधरादिनायकं श्रितापवर्गदायकं श्रीगिरिसमित्रमम्बुजेक्षणं विचक्षणं श्रीनिवासमादिदेवमक्षरं परात्परं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। उपेन्द्रमिन्दुशेखरारविन्दजामरेन्द्रबृन्दाकरादिसेव्यमानपादपङ्कजद्वयं चन्द्रसूर्यलोचनं महेन्द्रनीलसन्निभं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। नन्दगोपनन्दनं सनन्दनादिवन्दितं कुन्दकुट्मलाकृदन्तमिन्दिरामनोहरं नन्दकारविन्दशङ्खचक्रसार्ङ्गसाधनं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। नागराजपालनं भोगिनाथसायिनं नागवैरिगामिनं नगारिशत्रुसूदनं नागभूषणार्चितं सुदर्शनाद्युधायुधं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। तारहीरसारदाभ्रतारकेशकीर्तिसंविहारहारमादिमध्यान्तशून्यमव्ययं तारकासुराटवीकुटारमद्भितीयकं नागराट्गिरीश्वरं नमामि वेङ्कटेश्वरम्। इति श्रीवेङ्कटेश्वरपञ्चकस्तोत्रं सम्पूर्णम्।